أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قال رب أنى يكون لي غلام وقد بلغني الكبر وامرأتي عاقر قال كذلك الله يفعل ما يشاء قال رب اجعل لي آية قال آيتك ألا تكلم الناس ثلاثة أيام إلا رمزا واذكر ربك كثيرا وسبح بالعشي والإبكار واذكر وإذ قالت الملائكة يا مريم إن الله اصطفاك وطهرك واصطفاك على نساء العالمين يا مريم اقنتي لربك واسجدي واركعي مع الراكعين صدق الله العظيم پتھ کُن ٲسۍ پران زِ حضرت زکریاہس اوس نہٕ اولاد کینٛہہ تِمو وٕچھُکھ اکھ معجزٕ اکھ کرامت اکھ حضرت مریمس نِش ییٚمہِ کہِ وجہ تِہُنٛد اُمید بڑیو تِمو کوٚرُکھ بُجرس منٛز دُعا خۄدایس پروردِگارا مےٚ سوز ژٕ اولاد اللہ تعالیٰ سوٗزِن تمام بیٚیہِ اولادن اولاد واریاہ چھِ اَسہِ نِش یِوان ہیٖل رٹنہٕ خٲطرٕ دُعا کرنہٕ خٲطرٕ سٲری کٔرِو تِہنٛدِ خٲطرٕ خصوٗصی دُعا اللہ تعالیٰ کٔرِنۍ تِمن اولادِ صالح نصیٖب تمام مُشکِلات کٔرِنۍ دوٗر عافیت کٔرِنۍ نصیٖب تہٕ حضرت زکریاہن کوٚر عرض پننِس رۄبس اے میانہِ رۄب کِتھ پٲٹھۍ ہیٚکہِ مےٚ بچہِ ٲسِتھ ولدُن حالانکہِ مےٚ چھُ بُجر ووتمُت یعنی بلغتُ نہایتہ تسِنِّ بہٕ چھُس وُمرِ ہِنٛدِس ٲخری سٹیجس پٮ۪ٹھ ووتمُت اور تمہِ ساتہٕ کیٛاہ ٲس تِہنٛز وٲنٛسہِ مُبارک 120 ؤری 100 کٕہٕنٛز حضرتِ 120 وُہُر نفر اور پتہٕ خۄدایَن سوزنَس اولاد یہِ کۭژاہ مہربٲنی چھِ خۄدایَس بیٚیہِ سۭتۍ سۭتۍ کیٛاہ چھُ بیٚیہِ چھِ میٛٲنۍ خانٛداری چھِ ہانٛٹھ بلغت ثمانیہ وتسعیٖن یہِ ہسا ٲس تمہِ ساتہٕ 99 ؤرِش پانہٕ کوٗتاہ چھِ 120 خانٛداری قالا دوٚپنَس الامرُ کذالِکَ حُکُم چھُ یِتھَے پٲٹھۍ من خلق اللہ غلامن من خلق اللہ غلامن یعنی کیٛاہ چھُ حُکُم خۄداے سُنٛد بچہٕ پٲدٕ کرُن
मिनकुमा तोह निश कस निश हजरत ज़करिया तो बेई तिहज़ खानदारी निश तिहंज ज़ौजे मुतहरा निश खुदाई करान खुदाई अल्लाह करान यीशु यसान ला युअजिज़ुहु अन्हु शैउन तस छन हेकान कह ती चीज़ तिम निश थकरयित तो रुकयित कह ती वली इज़हार हादिहिल कुदरतिल अज़ीमति अल्हमहुल्लाहु अस्सवाल लियुजाब बिहा तब यह अजीम कुदरत युस यह कुदरत खुदाई सन ज़ाहिर करने खतर अल्लाह सुन तमन इल्हाम कमिस हजरत ज़करिया अवे कोरुख तिमो सवाल कि खुदा मे कत पे एक बच्चे लियुजाब बिहा युथ तमन जवाब मिलमुक ये कुदरतुक जवाब मिल वलम्मा ताकत नफ्सहु इला सुरअतिल मुबश्शर वलम्मा ताकत यम सातन वलम्मा ताकत नफ्सहु दपा यम सातन क्या गो ताकतुक मायने आमुद लिखन हाशिया अंदर यम सातन तिहंदिस दिलस मज गो शौक पोद क्या गो कमुक शौक गो पोद औलाद आसनुक तरुफ फिक्री इला सुरअतिल ग जल्दी जल्दी आस ना इंसान का इंसान पन महबूब चीज़ मिलान इंसान जल्दी ग कह अनोर अमस क्या करा निकाह गसान पे अमस इंतज़ार आसान कि जल्दी गस पन्निस बस समखुन इथे पे हजरत ज़करिया अलैहिस्सलातु वस्सलाम यम तमन क्या तमन खुशी कि मे गई जल्दी औलाद मिलन ऐ मेन रब बनाव तो मेन बापत अख निशानी अख निशानी हन कत पे ऐ अलामतन अला हमली इमराती मेनस मेन खानदारी हिंदिस मेन खानदारी हिंदिस बच रोजनस पे अलामत बनाव कत पे मेन खानदारी हिंदिस बच रोजनस पे दोपनस खुदायन चोन निशानी अत पे कत पे सना जवाब दियो कत पे निशानी बच रोजनस पे क्या निशानी बच रोजनस पे क्या निशानी बूझियो क्या वना चे हेकक न कथ करित लूकन सत चे हेकक न कथ करित कमन सत लूकन सत यानी चे एक रुकावन तमन निशन कलाम करने निश बरखिलाफि ज़िक्रुल्लाह हेकक करित मगर लूकन सत हेकक न कथ करित कह अल्लाह कतिस कालस सलासता अय्यामिन 3 दोहन कतिस कालस यानी 3 दोहन तो 3 रचन ऐ बिलिया लिहाज यानी तमन रचन रच हेत इल्ला रमजा मगर इशार सत हेक करित होत पे हेक करित हाँ बे कर जिक्र पन्नस रब सज वारिया ज्याद बे आस तस्बीह बयान करन सल्ली यानी नमाज आस परन कार बगिन बिलाशी वाले चीर शामस बग बे सुबह बग यानी अवाखिर नहार व अवाइलिहा दह किस शुरूस मज बे दह किस आखिरी हिस्सस मज अत मज आय सारे नमाज अत मज आय हाँ बे वदकुर बे कर याद ऐ बोजन वाल कर यल दोपुख मलाइको क्या वोनक यानी कि वोन जिब्राइलन ऐ मरियम पज पे खुदायन चोरनक इख्तार कि खुदायन चोरनक बे करनक पाक तो साफ कम निश सना मिम मसीसिरिजाली कंस मर्द सिंद थप करने निश तिमन कंस मर्दन थप कर्म बे चोरनक तमाम दुनिया चन आलमीनन हिंदन जयन पे जनानन पे आलमीनन हिंदन जनानन पे आई अहले ज़माने के यम तथ दौरस में यम जनान आस यम मस्तूरात आस तमन सारे खुद खसियत बनो खुदायन कुछ हजरत मरियम ऐ मरियम या मरियम कुनुती रब्बी की अतीईह ऐ मरियम च कर इताअत फरमान बरदरी पन्नस परवरदिगार सं बे कर सजद बे कर रुकू करने वालन सत यानी नमाज पर्न वालन सत तो गोया कि आज बूझ अस कि अख वली सज करामत बरहक वली सज करामत बरहक छुना वारियन जायन बोजान तम बसा लोग हुकमुत लोंग लोगन तथ बन्याव कुल वली यम बरहक यम हेकन अहले सुन्नत वल जमातन हुन
अगर पैगम्बर कर इस कम तथ वन मोजा और वली कर तथ वन करामत। आज गई गया कि करामत मोजा मोजू क्या हजरत ज़करिया सुन 120 वर वंसे मुबारक तम सात मिलिया तमन औलाद और तिहज ज़ौजा मुतहरा सह तम सात कच वरिश 99 वरिश। तो इथे पे तमन सोज खुदायन औलाद हो इन आयतन मज आव करामत अत मज आव मोज यह बरहक और युस तह खुदाय सुंद मान खुदा मान तस लिहाजा आज तम मुश्किलात चाहे यम रंग ये खुदाय सुंद मानो खुदाय कर सन मुश्किलात हल। अल्लाह ताला दीन ज़्यादा बोजनुक अमल करनुक दीन पे पकनुक तौफीक। सुब्हानल्लाहि व बिहम्दिही।